गोरिया ए गोरिया गोरिया ए गोरिया तहर दोनों जंगवा के बीच में काबा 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 जगह लापता बा है जगह लापता बा। नमस्कार भाई लोग, कैसन मानी रवा लोग दोस्त लोगिन। हमारे को नया नया भोजपुरी गाना अभी जस्ट रिलीज भइल, ओकरा के रवा लोग बहुत ज़्यादा प्यार दुलार दिले बानी। ए खातिर बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद इतना प्यार और दुलार खातिर। अभी वो गाना पर कम से कम 1 मिलियन सब्सक्राइबर हो गई बा, 1 मिलियन सब्सक्राइबर ना व्यू हो गई बा। तो ए खातिर हम रवा लोग के बहुत बहुत धन्यवाद करतानी और हमरा ऐसी प्यार दुलार देवत रही। देखिए भोजपुरी में तो बहुत सारा गायक लोग बा, ढेर मानी बखान का करे के बा, बहुत सारा गायक बा। बाकी हम जो गाना गाइले वो अश्लीलता में बिल्कुल ना होखेला। अश्लीलता वाला गाना, अरे चुप मार तो फेसबुक पर लाइव बनी बाय बाय करत तारे से, दिमाग ना खराब कर। हाँ तो ऐसा बात बेटे कि हम बिल्कुल भी अश्लील गाना ना गाविला। हमार गाना एकदम शुद्ध अश्लील रहेला, शुद्ध अश्लील माने अश्लीलता से बाहर, अश्लील बिल्कुल ना रहेला। ठीक बा। ये खातिर रवा लोगिन हमार गाना पे खूब लाइक करी, कमेंट करी, हमरा बहुत आगे बढ़ाई, काहे से कि हम बहुत अच्छा अच्छा गाना आगे भी गाई। फिलहाल तो अभी एक गाना रहे, तो एक खातिर तनी ध्यान दे हम लोगिन, ठीक न। अब एक और रिक्वेस्ट बाटे रवा लोगिन से कि जितना हो सके उतना हमार गाना के शेयर करब, ठीक बा। गाना के शेयर जितने करब उतने ज़्यादा अच्छा रही, ठीक बा। तो अच्छा एगो बात और बोले के रहे। देखिए बात ऐसा बा कि भोजपुरी के गायक जब तक ओकर गला में एगो सोना के चैन 2 भर के 3 भर के ना रहेला, तब तक वो गायक मैंने प्रोफेशनल गायक ना बन पावेला, वो छोटा मोटा गायक के गिनती में आवेला। तो ये खातिर थोड़ा गाना जितना हो सके शेयर करी हैं। हमरो तनी एगो सोना के चेन पहन लेती नू, तो हमहू तनी बड़ गायक जैसा लगती। ए खातिर बहुत ज़्यादा हम मेहनत करता नहीं, दिन रात मेहनत करता नहीं। सुबह से लेकर शाम तक हम रियाजे करबे करी ले गाना के, ठीक न। तो जितना हो सके हमारे गाना रउआ सुनी है, बच्चा बड़ बुजुर्ग। कैसे कि अश्लील गाना बिल्कुल ना है, ये अश्लील गाना एकदम ना है। अश्लीलता के एकदम सख्त खिलाफ बनी हम। अश्लीलता से थोड़ा हट के है, शुद्ध अश्लील है, शुद्ध अश्लील। जैसे कि एगो होखेला अश्लील गाना आ एगो होखेला शुद्ध अश्लील गाना, वो अलग होखेला, ठीक न। तो यही के साथ हमारे एगो नया एल्बम के शूटिंग होता, नया गाना एगो आवे वाला बाटे। तो हम सोचता नहीं रवा लोग इनके एगो नया गाना सुना के विदा ली। अच्छा अच्छा एगो बात तो हम बोलेला भूला ही कहीं। हाँ, हमारे स्टेज प्रोग्राम अगर करावे के होखे तो हमार नंबर नोट कर ली जा, ठीक बा। हाँ 15-10 उठ के, 65-36 सूत के आ 2-10 मूत के, ठीक बा। अच्छा तो नंबर नोट भ गई। तो ठीक बा, तब हम लोग जाए के बेटे बहुत एगो गाना के शूटिंग हो रहा बा, तो वही चक्कर में हमू लागल बानी। तो ठीक बा, तो एगो गाना सुना के रवा लोगन से विदा लेवतानी, ठीक बा। तो गाना के बोल तनी एकर गाना के बोल थोड़ा बहुत शुद्धता से भरल बाटे, शुद्ध अश्लील वाला है। अश्लीलता बिल्कुल ना, अश्लीलता के सख्त खिलाफ बनी हम। अश्लील गाना बिल्कुल ना गावे के बा, अपन भोजपुरी के जितना हो सके आगे बढ़ावे के बा। और अश्लीलता से हट के शुद्ध अश्लील हम रवा के और गाना सुना के तब अपन फेसबुक लाइव जे बा वो बंद करब, ठीक बा। अरे एक पादत का है बारे यार, यहाँ तक महकत है साला। अभी गाना सुनावे के बाटे पब्लिक के कंठ लगा तक फाट जाए, पात पूत मत बिल्कुल नहीं। हाँ तो गाना बाटे, गाना के बोल है, गाना के बोल का है कि ए छमिया, छमिया ना छमिया। अच्छा हम बदलवा दे, अब छमिया सही ना बा, लेकिन बात ऐसा बा कि अब पब्लिक से जब विदा लेवे के बाद तो एगो तो कुछ सुनावे पड़ी न। तो ए छमिया तार ढोड़ी इनार जैसन, तार ढोड़ी इनार जैसन, दोनों बहनी ताहर बाछिनार जैसन। ठीक बा भाई लोग। तो असी अश्लीलता से मुक्त, बिना कोई अश्लीलता के बिना भी गाना गावल जा सकेला भोजपुरी में, हैं
शुद्ध अश्लील जकरा कहल जाला, अश्लीलता से हट के बिल्कुल गलत गाना ना बटे, ठीक था। नमस्कार, ऐसी हमरा आगे बढ़ाई तनी जितना जल्दी हो सके कंठी माला से सोना के चैन बनवाए हैं, ठीक बा। गाना के शेयर करब, खूब सुनब, लड़का बच्चा बूढ़ा बुजुर्ग चाची माई बहुत आगे बढ़े के बाद, बहुत आगे। हाँ, सोना के चैन पहने के बाद हीरो बनने के बाद भोजपुरी फिल्म में, ठीक नु। ऐसी सपोर्ट बनैले रखम, अश्लीलता के बिल्कुल खिलाफ, शुद्ध अश्लील गाना सुने के बाद और सब कोई के सुनावे के बाद, ठीक बा। हाँ, आ एक और बात, स्टेज शो खातिर तो नंबर नोट ना कहीं। हाँ बोली ना, सूत के उठ के मुठ के नंबर नोट कर ले, ठीक बा। प्रणाम प्रणाम प्रणाम।